ई बड़का मुड़ा हमरा जीजा खाती आवत ना विदेश ले कितना दिन के बाद कहे ना कि ये साली बड़का बड़का मुड़ा जन तू खियालू अपना हाथे के ना आहा पूछा मत तबे तो हमार जीजा हमरा से इतना प्यार करना कि बियाह हो गईला के बाद में भी हमार जीजा साली के प्यार ना खत्म भइल। बड़का मुड़ा काट के आ देम नो तो हमार जीजा को कि का साली का बात बा अपना मान मर्यादा तो ससुरालियों में ना आइल हमार जीजा बड़े को मुड़ा आई हो बाबू आई हो हमार जीजा आई हो बड़का मुड़ावा हमार मछरिया के बरारिया के बड़का मुड़ा ओ माई अरे के ले देख ला केते केते बनारी लाल बड़ी हो छी हतर खइले कबू बड़का आधा किलो के तर मूरी बरे रारी आवा लटकवले कबू जीभावा आवा चाट ला दे दे आहा पूरत कितना बड़ी जल्दी से छान के दूध पीस छान हम एंजॉय क खाई मोटू पतू फिल्म देखो हां ए चाची जी तो बोलते थी ने खा के चली हमारा घर के हाउ तुरंत है उठा तू पालता भाग भोसरी को जीरोवे ना बोलेनी हाथ मार के किया हो तक दूध पीस दे तनी खाई के हम तो रोज के ना गरियो मार लावे नु काहे ना निहुर दल बमला के आगवा निहुर जई तू खो के छिने घोटी आई का रे अब देखी आइल भाई तो खाली हाथ कैसे रो हमके लड़का को दबा पड़ोसन बानी जा एके जरी रहे के भाई एके दुआरी पर तो का झगड़ा लड़ाई करके मिल लूट के खा लेवे के बा अब बमला के घर भेज दिया ओकरो खियाई ओकरो खेप छिने बा ना आ के तो हले बाबू भागब कि नहीं छिना बनाई भमो मछली बनाई आओ खा ले लइका फेकन भेजे लागी ना खाए छिनार के जामल लिया लइका फैका खाई भूल हंगा में ढुका के दबा देलती मुरी ओहो पर जीजा का खइया हो दादा पाता को के रहब कि कॉमन छी हतरी हमें जा से मछली बुला ले तो देत नहीं कि सब खाएंगे हमारे घरेलू हो गजब बात कर दी चाची जी आई छिनारी घरे गए रहनिया बनावती मछली बोलावती के हम खा ला अपनी तो लात लात मार के भगा देलिया हमरा के कारण घरे मछली बेरा बनाता अरे पगली की नहीं जन मुरलिया के मुराली भैया जी पगली के भाता तो कब मछली लावे ना ई बताओ मछली कैसन रहली हस मछली जे सारा लाई सा बड़े बड़े कि छोटे छोटे है तो मछली ले सौरी काटर ले सौरी सोगा के ले सा एगो आदमी आए हटे ना आ दुगो मछली लेके चल गेल ठा टेंगा ना आई हो बाबू आई हो जीजा आई हो दादा मार दिल्ली वाला और जीजा मार के का जी हैं टेंगा रे ले सा हरारी अबरू मछली भेजवा देला हां भेजवा दे छदे पर से देखनी अपना भोसड़ी छिना कोई कुछ बात ना तू जा भोसड़ो के उनको पेट में हाथ डाल के गच दे निकाले गच दे के घर चला ओहो कितना टेस्टी लागेगा जी टेस्ट को के करी बाद में बनाई हो हम खाए न कि पहले दूसरा के दे रानी मछली कहां ले हो अभी हमरा गोइले एको घंटा ना भेल लिया के छनिए देलू हां ओ का देख डाल कमाई का के लिए है तोर माई बियाह ना रहे वेलू तो ले गई छिना के दाम छिना मरद हई तन कदर कर दिया ना ए रानी जो चटनी पीस के ले जो चटनी पीस के ले खाई चटनी दाना एक पीस खालते त चल जाता चटनी पीसे कहई काचे खाई छान के खो दोगला रे छिना आ का बोलनी तू तो कल छाने के लखा ला राजा जी के बा घर में क्यों बारे छिनरी अरे घर फ्रिज में ढाक काहे के रानी साजी के सुनाई हम अच्छा हम खा ले तने पेट भर दो पैसा अपना निकाली खाली अच्छा जा दो ना ना तू जो कह रहा तू जो कह दार जा दार बाप रे बाप जो धार जो काले ले रे ए आओ अबे छेको चाची हट दो सही टाइम पर बोलू देखो मैं मेरा लिया के अरे नतिया रे भड़ुआ कबो कमा के पैसा से किन के बाजार से खइले के मछरी ई खालू तोर माई के हरे हाय ओ माई बड़का बड़का पीसा खाली हो चाची बड़का पीसा अपना मुंबई वाला जीजा खाते काटत नहीं ई भोसड़ी भाग गइले का काटत लो बड़का बड़का का एक का की का कहत लो तू
ओकरा पर हम काला धागा लपेटी ना रोज राती के बता ना रे। और दोनों मच्छर कहाँ भेजबैले बाड़ी के करा से ई मछली तोहार हो। ए बच्चा हमर ऊ फ्रिज में रख देनी हो का खाए के। हमर जीजा बड़का मछली काट दे हमारे पापा ना आया होत रहना मुरो हरो रही नहीं हर में से मछली के नाम सुनते अरे हैं। दू गो बड़का टेंगरा कहां दे बरारे रहले से पूछ उठावारे तोर कहां दिल बोल रही दू गोटे बड़का मुड़वा है यही परारिया मछली मच्छर दा के जाना था कि मेहरारू हो सरवा हमर मेहरारू के ओई सर मरले बिया के दांत लागला 2 घंटा से एगो पीस खाती छत पे ताका दू मछली मार दे ओ बधानवा के तू ढाल रे मांग रे दे अरे तोर बन के पहले हिसाब हो जा ए भैया ए कुरी लगी हो के कर मछली भाई लगा गुली लगा कुरी के कर मछली आई हो हमार किनारी जाल के मछली चुलिया खुदा आयो का आयो उमर में याल आयो का की हमार मछली से चुरा के लेके आइल बे बचवा चोरी के धन ना खानी चोरी के धन ना खानी हो दोनों बड़का फ्रिज में बा फ्रिज में हो का की फ्रिज में ना बाटे इधर पहुंचैला सा बता तो ले मौगी हमें ना रानी भोसर तार बापवा घरे ना मिलेला मुर्गा मछली ना रानी ना हमरा खातिया बाप रे बाप रहत रानी रहत अयो भाई का करेली ए जा मछर ए जे तराई तार माई चोरा के लेके भागल रे बुढ़ऊ ठीक बा तो ये हमर मौगी माई होई इनकर जिंदगी में कमा के खा के देवी ना रे देवी ना रे बाप ना चलन कर दे ए रानी काहे की तू झगड़ा दो गलवा तू उसने पल पन माने टिंकू जिया किसे को तमान जंगी से है पिया तार पल ना मान हाय देखो कैसे मन मान लिया बोलिया देखो रानी तो कौन हमें मछली चाहिए ए भोसड़ मछली बाजार में नहीं से मिलात तेलवा हम लिया बनी होकर घर से को तेलवा मांगी तो की करा घोसी और हम खलिया घर से अन लंगरा न तेल ओकर घर चोरी कर बन तेलहिया घर से ए भोसड़ हमके गांव ले बग दे बुतू तो लगे मोबाइलिया का बा का होई समझते चले हल जा का बात बा तोर ससुर जी मुंह गइल हमर ससुर तोर जाओ सासू ठीक बोला सारा मुंह तो हसने कुल बेटी देलवा त हमरा का पारे ठीक है गौतम नतिया जान दल का मरल वाला हम जान तो का है ई जेकरा मन ओकरा घर चोराउला खाली न ओकरे तोरे घर के तेल अरे पुटावा अरे भोसड़ी तोर पप्पा मर गई ना हम का करी दाता आए न काल मुई के बा हो पृथ्वी पर के रही तोरा पता नहीं के जे तरह पैदा कइल बता पैदा हम माइकल की पापा कहला हम जानते ना की अरे कृष्णा भाई माइकल पर संभले धुरकी बगल निकल रही हो भाई कहले ना कि घाटे पर भेंट होगी घाट से हाय चलक बा टांडा पर के जाई हो हम ना जाई तू ना जब अम्मा जाए के भोसड़ी तोर जन्मदाता बोल बे रे बोल बे तोर पप्पा रानी डेट को कितना खुशी की बात बा बाजा कर के बाजा भाई चलो तन चलो हम हमर बैग गरिया दे दियो चल आई उठा के लेके जो धो चल फेंक ना तो तेल चल पर फेंक उठा आई जानी कुकुर के डाल दे कुकुर के कुकुरा खाई त मके सुकून मिली कुकुर तो अभी बाले काला खाली हां काल जान पर भगावे ना पापा